नमस्ते प्रणाम। हम भोजपुरी गायक शिवम सिंह आप लोग के बीच में एगो बहुत सुंदर चैता सॉन्ग लवली म्यूजिक हिट से लॉन्च हो गई बा। आप लोग एक बार जरूर सुनी जा, सुन के बताएं या कमेंट करके कि कैसन लागत है गीत। थोड़ा सा सुनावे के प्रयास करतनी। कैसे बा? हरे काटे में गेहूं गर्मी चुए चोलिया से रीस के, काटे में गेहूं गर्मी चुए चोलिया से रीस के। अरे आ जई तीस के आ चल जई हमीस के, आ जई तीस के आ चल जई हमीस के। घर में अनाज इहे बाटे एक बरिस के, घर में अनाज इहे बाटे एक बरिस के। आ जई तीस के आ चल जई मीस के, आ जई तीस के आ चल जई मीस के। एक अगला लाइन मंत्रा में चोली भीजे त चप चप करे लागे, यह देखी के टेंशन बढ़े लागे। चोली भीजे त चप चप करे लागे, यह देखी के टेंशन बढ़े लागे। घाम से जरे चाम दांत रह जानी पीस के, घाम से जरे चाम दांत रह जानी पीस के। अरे आ जई तीस के आ चल जई मीस के। शिवम विकास विद्यार्थी ना बराव हमके खीस के, शिवम विकास विद्यार्थी अब बराव जहनी खीस के। आ जई तीस के आ चल जई मीस के। हमारा उम्मीद बा कि रउआ लोग के जरूर पसंद आई। लवली म्यूजिक हिट्स पर हमारा गाना के सर्च करी, सुनी। शिवम सिंह, गायक शिवम सिंह के नाम से बहुत सुंदर गीत बा। आप लोग जरूर आशीर्वाद दी, अपना छोट भाई के दुलार प्यार दी कि ऐसा ऐसा गीत हमनी के रउआ लोग के बीच में लेके आवला। धन्यवाद। जय माता दी।